बसहा चढ़ाला शिव हो और करखिन पूछा और बसहा चढ़ाला शिव और शिव हो और करखिन पूछा रे और कति बड़ा भैलै लोग हो और कति बड़ा भैलै लोग हो और गौरी है हमार कति बड़ा भैलै लोग हो गौरी है हमार। बसहा चढ़ाला शिव हो करखिन पूछा कथे बड़ा भैलै लोग हो कथे बड़ा भैलै लोग हो गौरी है हमार। हिमाचल के लोगों ने कहा, जब भोलेनाथ पूछते हैं तो हिमाचल की नर नारियां कहती है, बाबा ओ जोगी बाबा तनी एक बिलमा जोगी हो आना वो बोलाए। कि बाबा ओ जोगी बाबा आप तनिक देर ठहर जाइए, मैं अभई बुला कर ला देती हूँ। तनी एक बिलमा जोगी हो आना वो बोलाए। गौरी मोरी गई लई जोगी हो गौरी मोरी गई लई जोगी हो फुलवा लोढ़े फुलवा गईली जोगी हो फुलवा लोढ़े फुलवा। भगवान भोलेनाथ जब सुने कि गौरी फुलवारी में है, भोलेनाथ कहते हैं जब गौरी फुलवारी में है तो आप रुक जाइए, मैं खुद ही चला जाता हूं, आप क्यों कष्ट करेंगे। और जाकर फुलवारी के गेट पर खड़े हो गए, रास्ता रोक लिए। जब उधर से मैया पार्वती चली आ रही थी, भोलेनाथ डट करके कहते हैं, ठहरो, सुनो, के करा के बारी गौरा है, के करा के दुलार। के करा के बारी गौरा है, के करा के दुलार। अरे ओ गौरा, के कर भरोसे गौरा है, के कर भरोसे गौरा है, हे लालो हे फूलबाग। के कर भरोसे गौरा है, हे लालो हे फूलबाग। भोलेनाथ की इस वचन को सुनकर, भोलेनाथ जी के इस वचन को सुनकर देवी पार्वती उत्तर देती है कि ओ जोगी बाबा सुनो, आप मुझसे पूछ रहे हो, सुनो, बाबा के हम पारी जोगी हो, भैया के हम दुलार। बाबा के हम पारी जोगी हो, भैया के हम दुलार। और जहां तक आप हिम्मत की बात कर रहे हैं, अपना भरोसे जोगी हो, अपना भरोसे जोगी हो, हे लालो हो फूलबाग। अपना भरोसे जोगी हो, हे लालो हो फूलबाग। मैया पार्वती इतना कहती है कि अपना भरोसे जोगी हो, हे ललो फूलबाग। भगवान भोलेनाथ कहते हैं करियो देवी, एक तो तू फुलवारी में चली आई, फूल भी उतार ली, ऊपर से इतनी अकड़ दिखा रही है, अकड़ की बात कर रही है। सुन, भोलेनाथ कह रहे हैं, अरे फोड़ी देबो शंखा चूड़ी गौरा, मेटी देबो हे सिंगार। तोड़ी देबो शंखा चूड़ी गौरा, मेटी देबो हे सिंगार। अरे ओ गौरा, अरे बाग से निकालब गौरा है, बाग से निकालब गौरा है, आजू हम है तोहार। बाग से निकालब गौरा है, आजू हम है तोहार। मैया पार्वती कहती कि ओ जोगी बाबा सुनिए, अगर आप में मिटाने की शक्ति है तो मुझ में बनाने की शक्ति है। जोड़ी ले भाई शंखा चूड़ी भोला, जोड़ी ले भाई शंखा चूड़ी जोगी, कारी ले भाई हो सिंगार। और पैसी जैबो बाग में जोगी हो, पैसी जैबो बाग में जोगी हो, लोढ़ी ले बई हो फूल। पैसी जैबो बाग में जोगी हो, लोढ़ी ले बो फूल। मैया पार्वती कहती जोगी बाबा आप मेरा सिंगार मेट देंगे, शंखा फोड़ देंगे तो मैं तो बना लूंगी, लेकिन जरा आप सुन लीजिए। मैया कह रही है, अरे फोड़ी देबो डमरू जोगी हो, अब तोड़ी देबो मुंड माल। फोड़ी देबो डमरू जोगी हो, तोड़ी देबो मुंड माल। और ए जोगी बाबा, अरे रिथी चिथी करब जोगी हो, रिथी चिथी करब जोगी हो, बाघंबर मृग छाल। चिथी करब जोगी हो, बाघंबर मृग छाल। भोलेनाथ कहते हैं देवी सुनो, और छारी ले बई डमरू गौरा है, जोड़ी ले बई मुंड माल। छारी ले बई डमरू गौरा है, अरे जोड़ी ले बई मुंड माल। बाघंबर की बात है, ये मृग छाल की बात है। तो सुनो गौरा, अरे तोहरे से सिलवई बो गौरा है, अरे तोहरे से सिलवई बो गौरा है, अरे ओ गौरा, अरे तोहे से सिलवई बो गौरा है, बाघंबर मृग छाल। तोहरे से सिलवई बो गौरा है, बाघंबर मृग छाल। हर हर महादेव। कहथिन विद्यापति सुन हिमाचल है कुमारी, कहथिन विद्यापति सुन हिमाचल है कुमारी। अरे इहो जब छाथिन गौरा है, अरे इहो जब छाथिन गौरा है, भोले दानी त्रिपुरारी। इहो जब छाथिन गौरा है, भोले दानी त्रिपुरारी। इहो जब छाथिन गौरा है, भोले दानी त्रिपुरारी। इहो जब छाथिन गौरा